ये सारा साँपी ल परेशान हे, साँपी ल सम्हारा के रोवाँ कस लागत। कइसे सगा, काबर रोवत हस? मोर लक्ष्मी हे, कहाँ ती छोड़ के चल दिस ओ। मोला त पहिली ले शक रहिस ओ, तुम्हर घर वाली के चरित्तर ऊपर। हाँ ना, महूँ ल दू तीन घ लाइन दे रहिस हे। कइसे मारत हस सगा? मैं तुम्हर मदद करे चाहत हँव, तो मोला मारत हवा। एती ले मोर भैंसिन भाग गे हो, तो मोर डौकी ल भगवाना चाहत हो। सही, मैं गलत समझ, गोड़ हाथ पड़त हँव सगा, मोला माफ कर दे सगा, मैं नइ जानत रहेंव सगा कि तुम्हर भैंसिन भागे। लेवा, लेवा, ठीक हे, चला ना। हाँ, मैं एक झन सिद्ध महात्मा पुरुष ला जानत हँव जाना, ओकर कहे ले फरक नइ पड़े। तुम्हर भैंसा संझा घर में रही जाना, खाली हो जा, चला अभी कहा। ठीक हे, ठीक हे, मोर लइका ल भेजा था ना। त तू का घर में रांधे कुटिया? हाँ, रांधे कुटे लागथे ना। अउ सुआरी घलो तुम्हर अब्बड़ दुख देथे। कका, कका, मोर बाबू भेजिस हे। ले चल जाबो बेटा, चल। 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 ओ, बताओ, बताओ, कइसे? सुना नहीं कहते, एक झन बाबा रहिथे, ओकरे खोज में आयन हमन। कहाँ में रहिथे, जाना? ये दे, इत्ती हे ओकर दुवार हे कदवा। हाँ। अउ मैं ओकर सेवा का पान टोरत हूँ। तो पान ला काय करिहा हो? बिछौना बा। मैं तो सुन रहे भारी हे बाबा के पहुँचे हुए बाबा, त गद्दा दे रखे ओकर बा। का गरीब, ओकर नहीं गरीब मैं आज तक संसार में देखे हूँ। कइसे बा? पैसा तो अलकड़ चढ़थे, लेकिन वही पियई खोई नहीं बाँचा, संझा संझा रोज दू पैक मारना छे। मारना छे का दो? हाँ। त लेवा ना, त हमला जाना रहिस हे, लेग जाहा का? लेग जाहा, लेगे बा। बुलाते लोग प्यार से ये कइसे करथस रे? कहाँ गेस? चल, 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 बैठो, चल। त तुमन के कइसे आना होइस बालक इहाँ तक? हमर भैंसिन गंवा गे हे बाबा, कुछ उपाय बतावा। ठीक हे, ठीक हे, रोवा मत। अभी मैं थोड़ा मंत्रा वंत्रा लगाए हँव, त तुम्हर भैंसिन अभी तुमला दिखाहूँ, मोर हाथ में खुद छप जाही, देखा। जय बाबा। तीर के ले आ भैंसिन ला काम कर दे बेटा। देखा जाए बजरंग बली। हाँ तो छेरी वेरी का दिखे हो, वो मार के फेंके बरोबर। कइसे ला मंत्र भुला गे का? आने मंत्र लगावा, जल्दी लगावा, जल्दी आने मंत्र लगावा। ये तो हमरे छेरी कस लागथे हो। सारा कतका दिन होगे मैं खोजत हँव, गंवाए। लेव, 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 तुम्हर भैंसा के मंत्र लगाहूँ अभी। ये हमरे छेरी कहूँ मार मुरी फेंक दे कस लागथे मोला तो। लेव, लेव, चलो ठीक हे, वो वाला करत हँव। बजरंग बली, काकर काकर छेरी झन लाना हे, तुम भैंसी लेके आओ जल्दी। छेरी लेके आ, छेरी। कइसे मंत्र पढ़त हे रे? आही के नहीं आही? थोड़ा डर लागत हे, पता नहीं। जय बजरंग बली, दिखाई दे के। तुम्हर भैंसा का? देख, देख, देख। हाँ, महाराज जी, हमरा भैंसी ने। देखा, एकर चार ठा गोड़ हे, हाँ। दू ठा सींग हे, हाँ। रहिस ना तुम्हर भैंसा के? हाँ। एक दू ठा नाक हे, हाँ। एक ठा पूछी हे। हाँ। हालांकि ओला काट के खा दे, कहूँ बिलई पूछी खा देथे, इसने भैंसा पूछी खा दे। चुंदी ले गे हे एकर। ठीक, इच्छा रे ना। हाँ। काकरो बारी में पेले हे, कस लागत हे अभी। बाबा का, बाबा का, काकर भैंसी ना के हमर कोला में के। बता, बता, जल्दी बोल, नहीं तो सफा चार दारी भैंसी ना, तो काय कहत हस ते हगा? काकर भैंसी ना हमर कोला में पेले हे। अब तो तुम्हला खर्चा देहे बर लागही, बिचुराए हे तेकर अलग, अउ भैंसिन पेले हे तेकर अलग। तुम्हरेच भैंसिन हे, मजाना हर कोला में पेले हे ते ह। छोड़ा बाबा, छोड़ा, एको 50 ले लेवा। एको 50 कथस, एको 50 म तो आजकल एक ठो पौवा नहीं आथे, अउ एको 50 के बात करथस तहाँ। कम से कम तोला 10,000 देहे बर लागही। अउ जाओ भैंसी ले जल्दी खेत, नहीं तो एको 1.5 लाख पड़ जाही तोला।